बाबा आई गोड़ लगी खुश रह बाबूजी रहुओ गोड़ लगी खुश रही और सब का हाल बा जजमान बढ़िया बा का ले ले बनी बाबा कुछ खाए के का ले आई ना हो में पोथी पत्र बा कुछ बा ना खाए वाला सामान नहीं है पता रहा हाँ एगो बात पूछी बाबा पूछो पहले पानी पिए के ले आओ तब बाबा से कुछ पूछी है। ठीक बा भौजी ए भौजी भौजी कहीं अरे पंडित जी आई बानी पानी पिए के देवे के बा बोलो जी रुकने के लिए हम अभी नहा रहे आ रहे हैं। ये में का बात बा तू हमरा के दे दो हम दे देम तू नहात रहो कपड़े बदलेंगे तभी तो देंगे। ठीक बा ए रमेश अरे पानी पी के ले आओ का करत रहो बाबा कबे से बैठल बा अरे आओ तनी नु जी तो हम के लोग क्या देख रहे हैं? कुछ ना हम देखत रही कि तू आवत तारू कि ना आप और कुछ देख रहे थे हमको सब पता है। ए भौजी एक बात कही तू नेहात धरी नु बहुत सुंदर लागत रही क्या देखे हैं? अभी अतने तो लौकल ए रमेश अरे पानी पी के ले आओ अरे हम तारा के देख के भुला गइनी है कि काहे खातिर आई बने अरे पंडित जी आई बने तनी नाश्ता लेके आओ हैं आओ त ए बाबा ठीक बा आवे तो अरु बाबा बताई जियो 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 ठीक बा पानी पी हाँ पानी तो पीबे करब बैठले बैठ तो पानी पिए ही कि बा चली ठीक बा और सब सुनाई ठीक बा और सब बढ़िया बा सब ठीक बा ए बाबा बाबा खाई हाँ हाँ बच्चा ठीक है कहते रह बताई कहे के परी रउआ असही खा ला क्या करी माछी का गिरू ना बाबा। खुश रह बच्चा भौजी तनी कुर्सिया दिया क्या है बबुआ प्रणाम। खूब खुश सब ठीक है बा हाँ हाँ सब ठीक बा। चलो बढ़िया बाबा एगो बात कही बोलो तनी देख ना ली ठीक बा देखिए तो देखिए ले हम इनकरा का भइल बा फिर देखावे कहत तरह लोग तू लोग अब सब बात तू ही जान जीबो ए भौजी ठीक बा कहो पसार देखा के दो देखा भौजी। बस तनी देखाबो बाबा के पसार के पसारिए तब देखो पसार के देखा बस हाँ भौजी देखाबो बहुत चिंता के बात बा क्या बोल रहे हैं इन लोग के सामने तो लाज लग रहा है। देखा दो भौजी ना ना हो अरे हाथ नु देखावे के बा हाथ पसार के देखाबो तू लोग देखो देखावा हम खेत में जात कनी हाय देखो संभाल के रखियो हाँ ठीक बा आगे बढ़ पसार के देखाव तब नु
ना सब ठीक बा हो, लेकिन एगो कमी बा। जब सब ठीके बा तो कमी का बा बाबा? तू ऊपर मेहरारू जोड़ ना रहले का? बियाहे नहीं खेबल तो मेहरारू साथे का। तो तू चुप रह। कहीं तो कहे नहीं। बहुत जल्दी है घर में एगो लड़का होखे वाला बा। बाबा मेरा पति तो परदेश में है, बच्चा कहाँ से? परदेश से कह रही है यही ना। अच्छा बाबा हो गए। हाँ हो गई, अब हम चलत। ठीक बा बाबा। अरे बाबा काहे जाए लगने? अभी बैठी। अरे बैठी बाबा, अभी तरह से बहुत काम बा। अरे वो भागे लगा तनी निकाली आ तनी उघार के देखी। एने ओने कहाँ देखा तनी जल्दी निकाल के देखी। का भइल बाबा? बाबा जी शर्मा रहे हैं। देखे में सराय के का बात बा बाबा? हाँ पंडित जी जल्दी देखी। पंडित जी के अभी गांव जाना है, बाद में देख लीजिएगा। आ हमरा अभी मन बताब। जाई मत बाबा, बैठी। जौन हमार दोस्त कहता तौन कह के तो जाई। तू लोग बड़ा बेहुदा बड़ा, हमारा समझा कर। ई मजाक का बाबा? खाली देखे के तो कहता नहीं जा। जो देखे के कहता नहीं ये मजाक लगता। आ जो लोग कबे से कहत रहे कि देखाओ देखाओ, का देखाओ? ऐसा बात बा, बिना देखले तो जाए ना देव जा। का भौजी? देवर जी आप सही बोल। दिखा दीजिए ना, देखने में क्या जाता है। ठीक बा, दिखाओ लोग, देख ले तनी। अरे लोग कहाँ से दिखाई? रौरे झोला में बा बाबा। झोरवे में बा? हाँ पतारा बा। इहे न कह लोग, कबे से तू लोग मजाक के लिए बड़ा। बतावा देखी, का देखी बतावा। तो रहुआ का बुझनी है। अरे बाबा कुछ और पूछ लेता रे भाई। बोलो का देखे के बा? अरे का देखी? मुहूर्त देखी कि कई बजे के निकलता। कौन चीज के? लगावे खातिर। देखो तू लोग फिर मजाक करत रह। आप तो खाली मजाक ही लगता है। मजाक करे खातिर भौजी बाड़ी नु। रहुआ सुदिन देखाई। कहल तो तारा लोग के हाथ जोड़ी। ना ना। अरे ना बाबा, एकर कोनो जरूरत नहीं है। अरे उ समत के आग जरावे खातिर तनी मुहूर्त देखी। और तो यह कह ना, रहुआ दोसरे का समझनी है। अरे बाबा कुछ और समझ लेता रे हो। बाबा तो कुछ और बड़े भाई। अरे खुद को भी जाई बड़े अपने मजा लेते हम शुरू से।